हे संगवारी हो, तो संगवारी हो, मैं अजगर, मोर बेटा डोमी। तो हे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, बहुत दिन हो गए कॉमेडी वीडियो बनाबो कहत कहत संगवारी हो, लेकिन का करहा संगवारी हो, अतेक ज्यादा धोखा मिलत हे ना कि कुछ बता नहीं सकत संगवारी हो। बस ये थोड़ा काम बूता माते हन, और ओकर से फिलहाल संगवारी हो अभी बहुत ही मतलब गंदा सिचुएशन हो गया अपन साथ में। हमन के घर में ना मिनिमम लगभग तीन से चार फोन ही है ना संगवारी हो। तेमा के मोर छोटे भाई में एक ठो फोन दिए रहे, जेमा से मैं यूट्यूब करियर के शुरुआत करे रहे, रेडमी 5A। तेला साले ह मतलब पानी में गंवा डारे संगवारी हो, और फोन के जो है पूरा मदरबोर्ड उड़ गया है बोलत हे। वो फोन अभी बने नहीं संगवारी हो, लगभग नहीं नहाल में खर्चा 1500 के आसपास आत हे। और वो तो एक तो गए संगवारी हो, और ओकर बाद में मोर बड़े भाई ले मैं एक ठो फोन दिए रहे संगवारी हो, जे मोर यूट्यूब के काम करे के, लेकिन वो फोन के संगवारी हो कॉम्बो ऑटोमेटिक से खराब हो गए। तो बस संगवारी हो, हमन चलथन अभी हमार जो बड़े भाई के फोन है ओकर कॉम्बो ला चेंज करवाए, और देखथन बस कैसे संगवारी हो। तो चला मिलथन। पहिरे छोटे छोटे कपड़ा, आगू पाछू दिखे। तो चुप तो टूरा। हे संगी संगवारी हो, तो बस हमन जो है अपन मोबाइल बनवाए बर जो है यहाँ पे आ चुके हैं। और देखा संगवारी हो, भैया से पहले पूछे नहीं है कि वहाँ पे रिकॉर्डिंग कर सकत हन कि नहीं, एकर वजह से मैं हमन बतात हूँ, ये भोतरा के लोकेशन है और पीछे में मोबाइल दुकान है और मोर बड़े भैया भी संग में है। और ये हमन के फोन संगवारी हो, रियलमी 6, एकर जो है कॉम्बो उड़ चुके हैं। तो चला कॉम्बो ला बनवाथन और बस संगवारी हो देखथन कि यहाँ पे कैसे काम होथे और एकर संग में हमला का का वारंटी गारंटी मिलथे और भैया जी भी बताही, है ना। तो चला चलथन शॉप में। अच्छा लगता है मुझे, बहुत मजा आता है। तो बस भाई मन यहाँ पे मोबाइल शॉप में बैठे हैं, मतलब भैया जी जो है हमारा फोन बनात हे और यहाँ पे हमारा जो रियलमी 6 फोन है ओकर जो है कॉम्बो चेंज करे के तैयारी चलत है और रेट भी बहुत बढ़िया है संगवारी हो। तो मैं आप मन ला बोलना चाहूँ कि आप मन के अगर फोन में कोई दिक्कत है तो आप मन यहाँ पे आवा और फोन रिपेयर करावा, है ना। बड़े भैया बहुत ही दूर से दिखत हे, ओकर फोन का ऑपरेशन चलत है, यहाँ पे छाती का ऑपरेशन होथे संगवारी हो, है ना। बड़े भैया बड़ खुश। ये फोन के लगभग चौथा पांचवा ऑपरेशन है। बस यही वाला कॉम्बो लगही संगवारी हो, डायमंड। तो संगी हो, बस कॉम्बो चेंज हो चुके हैं और क्वालिटी बहुत तगड़ा है, है ना। अब संगवारी हो, भैया हमला जो है 6 महीना के जो है गारंटी दिए है और बस अब देखथन संगवारी हो कैसे चलथे। 15 minutes later. जी में आ थे। हे संगवारी हो, तो बस घर एदे पहुँच गए हैं और मोर फोन बन के रेडी हो गए संगवारी हो। यहाँ पे मोर फोन है, लेकिन सबसे बड़े दुख के बात है कि जिन समस्या में कॉम्बो के पहले आत रहिस हे संगवारी हो, सेम समस्या बने के बाद भी आत हे, तो संगवारी हो मोर एला बनवाए के कोई मतलब नहीं होइस। और सही है कही है, सही है तो पैसा के बर्बादी यार संगवारी हो, लेकिन इतना है भैया भरोसा दिए है कि संगवारी हो नया कॉम्बो फिर से लगा के दिही और आज शाम के ही लगा के दिही, तो कोई दिक्कत नहीं संगवारी हो। शाम के चलथन मोबाइल दुकान और देखथन कि अब का हो पाथे। वैसे फोन चालू है संगवारी हो, लेकिन टीवी झिलमिलाथे, वैसे ही झिलमिलाथे, बस जिंदगी बर्बाद।